लड़की कहती है कि इतना खुशी मिली राजा जी के कोठा में। कार्तिक भैया राजा जी के कोठा में उठ जब शादी राजा जी के कोठा में उठ जब शादी भुकुर भुकुर बड़ी हमरा दिलवा के बाती भुकुर भुकुर बड़ी हमरा दिलवा के बाती कहता है और किरत भर लभ के दरियावे में। हे भगवान जी हमार दिल के बात सुन ली और जो मन में मनोकामना बा आज पूरे कर दे। किरत भर लभ के दरियावे में मेहान होके दी आज राजा जी के कोरे में जान होके दी आज राजा जी के कोरे में जान होके दी। बाबा फिरोज भैया बना रहे वाह वाह यह लदार मन कहा वाह वाह भैया हे बड़कुल भैया हम रहा कहते हैं लड़की की वो घड़ी और खुशी मिली कि ओठ से जब ओठ सटी तो तने खुशी मिली आज जब तनी मनी छुई है आज जब रुआ गंगनाई तो संपूर्ण रूप से हमारा खुशी मिली। कहते हैं लड़की भगवान जे नैहर में यार बा बोलू राजा अब परेशानी हो खस अब हमारा का दोष बा। अब तो जरा जो बिया भइल बा कर हम बानी ओकरे रहे के बा ओकरे संगे जिंदगी बितावे के बा। कार्तिक भैया